कइसे बे टूरा हो, का सोचे हो बे? कोन से प्रतियोगिता में भाग लुहू बे? हो, कोन से प्रतियोगिता करहू? मटका फोड़ करहू ते दही हांडी करहू बे? दही हांडी करबो का, दही हांडी। ते चिंगरी ह तो मटकी फोड़ करबो कहत रिहिस का बे? हाव बे समारू, कइसे? अबे टेंगना, तोला नइ बताइस बे? ओह तो बाद में नइ करन कहि दिस बे। अइहे मटकी फोड़ नइ करन कहि दिस, दही हांडी करबो किहिस ताहने। ओहिला बतावत हन हमन। हाव बे टेंगना, कलवा सही कहत हे। चिंगरी ह बाद में ना हमन कर आके कहिस हे, भई के नइ करन, अइहे मटकी फोड़ नइ करन, दही हांडी करबो किहिस हे। त मैं ह कइसे नइ जानों बे? अबे टेंगना, चिंगरी ह तोर खिसियाही कहिके नइ बताइस होही, हमन ला बताइस ओहा। भैया ल बता दो कहिके, त हमन कहत हन बे। ले बे, ठीक हे, ठीक हे, कुछु नइ होय। अबे, त चिंगरी कहाँ हे बे? तुमन बस दिखत हो एकर तो। ओ कहाँ हे? चिंगरी अपन घर में होही ना गा। ते काबर टेंशन लेथस? ओ भाग लिही हमन संग दही हांडी में, मटकी फोड़ में। ले न त बेटा, कुछु नइ होय। ठीक हे, ठीक हे, हो जाही सब। ए गा सरपंच, अउ कोन कोन हे त गा? अउ कोन कोन भाग लेथे हमन संग? अरे बेटा कलवा। तुमन नोनी मन हरव ना रे हमर गांव के, उही मन भाग लेथे तुंहर विरोधी टीम में। उही मन ला हराहू तब जीतहू, तब मिलही तुमन ला इनाम। हे गा, के बजे शुरू होने वाला हे त गा प्रतियोगिता ह? जेकर हिसाब से बताबे ते ह, तइसे जाबो हमन ह। हाव गा, के बजे शुरू होही गा प्रतियोगिता ह? ए प्रतियोगिता ह ना बेटा, 10 बजे शुरू होही, 10 बजे। तुमन जल्दी पहुंच जाहू, तहन शुरू करबो। हाव गा, टेंशन मत ले ते, हमन पहुंच जाबो टाइम में। ते बस तोर तैयारी कर जन्माष्टमी के। ये दारी त हमीच मन जीतबो, टूरी मन तो जीतबे नइ सके। हाँ बे, बने खेलना हे ला। ओ दारी ओ टूरी मन जीत गे रिहिस, ए दारी जीतन नइ देना हे। हमीच मन जीतबो। अबे टूरा हो, अउ खेल में जल्दी पहुंच जाहू बे, जल्दी आ जाहू, मैं जात हूँ साले हो। ए गा, इनाम ला बता दे गा, इनाम का हे गा, इनाम? इनाम ला बता न गा, प्रतियोगिता में का इनाम रखे हे? अबे टेंगना, खेल में आहू त बताहूँ बे, का इनाम हे ते। हाव गा ले, ठीक हे, काली मिलबो। हाव बेटा, ठीक हे। अउ चिंगरी ह भाग लेही नहीं बे प्रतियोगिता में? हाव गा, प्रतियोगिता में भाग लेही ना गा चिंगरी ह। ओकर बिना कहाँ हो पाही गा, उही सबले पहिली रही। हाव ले बेटा, ठीक हे, जात हों मैं ह। हाव गा, हाव ले, जा। अबे टेंगना, तोर लगथे बे, ए दारी जीतबो हमन ह? अबे समारू, अइसे काबर कथस बे? साले तोर केस हार जाबो तबे। अबे टेंगना, समारू भी सही कहत बे। ओ दारी हमन हार रहेन बे, अउ टूरी मन जीते रहिस हे। अउ अहू दारी टूरी मन जीत जाही तबे। हमर तो भारी बेइज्जती हो जाही, साले दो दो साल हार जाबो ते। हाव बे, कलवा सही कहत बे। बने खेले लगही हमन ला बे। अबे जीत जाबोन बे साले हो, तुमन डरवाथो बे अब्बड़। अभी खेलेच कहाँ हन बे? जीतबो ए दारी, जीतबो, कुछु भी हालत में जीतबो, फेर जीतबो। अबे भैया हो, हमीच मन जीतबो बे। हाव बे, ले टेंगना, जात हन हमन ह। काली खेल में मिलबो सीधा। हाँ बे समारू, चल ठीक हे, काली मिलबो, ले जाओ। आज हमर गांव में मटकी फोड़ दही हांडी प्रतियोगिता शुरू होने वाला हे, त दर्शक मन दिल थाम के रखो ये प्रतियोगिता के आनंद ले बर अउ देखे बर। ए गा, त इनाम कतना हे तेला बता दे गा पहिली, तभे तो ये मटकी फोड़ प्रतियोगिता शुरू होही का गा, तभे तो रोमांचक होही ना अउ। हाव बेटा टेंगना, बतावत हों ना रे, दम धर ना रे, बतावत हों, बतावत हों, रुक। ये मटकी फोड़ प्रतियोगिता में जे खिलाड़ी मन पहला आही, ओला 3000 रुपया इनाम। ए गा, ए गा, त जे दूसरा आही, तेला अउ का इनाम मिलही गा? बेटा चिंगरी, अगर जे दूसरा आही ना, वो हा गधा म बैठ के घूमही। जे पहला आही, ओला 3000 रुपया इनाम, अउ वो घोड़ा म बैठ के घूमही। ए गा, ए गा, ये कइसन इनाम हे गा? जे हा पहला आही, वो हा घोड़ा म बैठ के घूमही अउ 3000 रुपया मिलही। अउ जे हा दूसरा आही, वो हा गधा म बैठ के घूमही अउ ओला कुछु नइ मिले। कइसन इनाम हरे गा ये हा? अरे नोनी, नोनी, मैं तो मजाक करत रहेंव वो। ते सही में यकीन करे धर लेस। ए गा, त पहला इनाम तो 3000 रुपया हरे, अउ दूसरा इनाम का हरे गा? अउ दूसरा इनाम अइसे इनाम हरे, ओला खा भी सकथे, अउ ना ओला दूसरा ल भी दे सकथे। ए गा, त दूसरा इनाम का हरे, बता न गा जल्दी गा, खेल ला शुरू करबो कहथन ते, अब्बड़ जान हो जाही फेर। दूसरा इनाम ना बेटा, जे दूसरा ही नहीं, जे दूसरा ही। बता ना त गा, जे दूसरा ही तेला का इनाम मिलही गा? जे दूसरा ही ना तेला 1000 ठन, 1000 ठन। 1000 ठन का मिलही गा? अउ जे दूसरा ही ना बेटा, ओला 1000 ठन गहूं फ्री, मतलब फ्री, मतलब फ्री। अउ वो रोटी बना के खाय ल पड़ही, ताकि जब रोटी बना के खाही ना, वो 1000 ठन गहूं के, तब ओला पता चलही कि वो ह ना ए प्रतियोगिता में, मटकी फोड़ प्रतियोगिता में हारे रहिसे। ए गा, ते कइसन इनाम रखे हस गा? जे हारही तेला 1000 ठन गहूं, कोन ह गहूं गिनत बइठे रही गा? अउ कोन ह अइसन इनाम रखथे? बेटा, कार्टून मेकर 2.0 यूट्यूब चैनल में ऐसे ही इनाम रखे जाथे, ताकि लोगों ला देखे में मजा आए। अइसे का गा? एमे अइसे इनाम रखे जाथे गा? मैं तो पहली बार जाने हूँ। बेटा। जा बेटी ते ह, तोर जगह म जा खड़े हो जा, प्रतियोगिता शुरू होने वाला है। हाव गा, हाव, ले ठीक है, ले ना गा, शुरू कर ना। चलो बेटा टूरा हो, तुमन दिखा देव रे, आज तुम्हर परीक्षा घड़ी हे कि तुमन का कर सकथो अपन जिंदगी में, जीत सकथो कि नहीं जीत सको, ये आज फैसला हो ही जाही। हाव, हमन दिखा देबो आज कि हमन ह कोन से पेड़ के नरियर हरन ते, अउ कच्चा हन ते, पक्का हन ते, दिखा देबो ए टूरी मन ला आज, हरा देबो ए टूरी मन ला आज। अगले साल तो जीत गे रहिस, लेकिन ए साल तो जीतबे नहीं सके ए टूरी मन, हमन जीतने नहीं देन, फुल तैयारी म हन हमन ह। जा रे बेटा टेकना, जा रे, आज तोर परीक्षा के घड़ी हे रे, ते बता दे सबला कि तेहा हगथस ते कुला धो डारथस रे। भले ही पहिली नी धो सकत रहिस, लेकिन अब धो डारथस रे। जा रे बेटा, जा। माँ कसम, अतना भारी बेइज्जती तो मोर दुश्मन भी नहीं करे, जतना मोर बाबू करत हे आज। का होगे बेटा टेंगना, ज्यादा मत सोच रे, मैं तोर तारीफे करत हूँ। हाव बाबू, हाव, ले जा ते ओकर जा। हाव बेटा टेंगना, मैं जात हूँ ले, ते जीतेच के आबे। हाव ना गा, हाव, ले जा। चलो बेटा, चलो दिखा देथन हमन कोन हरन ते। तुमन दिखा दो कि तुमन का कर सकथो। ए रे, ते तो बोल्डर मुख टूरा हरस का रे? हमन तो जानत हन। हाव बहिनी, ये टूरा ला जानत हन। अउ कोन हरन कहाथे? खुद ला नहीं जाने तइसे। आज तो मैं तुमन ला हराच के रहूं टूरी हो। हाव ना रे टूरा, बोल्डर मुँह के, जा दिखा दो तो मना। चलो बेटा हो, शुरू करो। आज तो मजा ही रे मटकी फोड़े में। अबे भैया, भैया हो, मैं ह चघहूं बे, मैं फोड़हूं मटकी ला, सबले ऊपर पहली मैं चघहूं बे। हाँ बे चिंगरी, तींच चघबे बे, ले चघबे तींच। हो बने फोड़बे मटकी ला। हाँ बे भैया हो। अबे, अबे, चलो बे, चलो। अबे, अबे, मुड़ी ल झुकान बे, तभे चघबो का बे, तब तो फोड़बो का। हाँ बे समारू, हमन तो भुला गे रहेन बे। ले बे, चघो बे। ए वो बहिनी, ये टूरा मन आज हारी तइसे लगत हे। ए टूरी, ते चुपचाप रह, हमन ला अपन काम करन दे। अबे भैया हो, मैं चघों का बे? हाव बे चिंगरी, ले न चघ ना बे। हाव बे, बोल्डर मुख भैया, चघत हूँ, रुक। अबे बोल्डर मुख भैया, हाल मत ना बे। हाव बे चिंगरी, ओ गोड़ फिसलत रिस बे, तेकर सेती। अबे भैया, एक कन बचत बे, एक कन बे। अबे चिंगरी, कइसनो करके अमानत अबे। अबे भैया, कइसे गिर गेन बे? मोला जोर से लगे हे। ए ओ बहिनी, टूरा मन तो गिर गे। हाव बहिनी, हाव, ए टूरा मन चघ जबो कहि बहुत होशियारी मारत रहिसे, गिर गे आखिर में। ए वो दीदी हो, ज्यादा हाँसो मत, अभी हमार एक पारी अउ बचे हे। हाव बे चिंगरी, फेर कइसे गिर गेन बे हमन ह? अबे कलवा भैया, ये ह ना, हमन ना बोल्डर मुख भैया के साथे गिरे हन। अबे, अबे चिंगरी, काबर बोलथस बे अइसन बे? मोर सेती नइ गिरेन बे, समारू के सेती गिरे हन। चुप बे, बोल्डर मुँह के। तोर गोड़ फिसलत हे, तेला देखे हूँ बे मैं ह। तोरे सेती त गिरे हन साले। ले बे, कहीं नहीं होय, अभी एक भाग अउ बचे हे।